बाली नाई हार के हलाली नाई। सोशल मीडिया पर पावर स्टार पवन सिंह के बहुत ही बेहतरीन बेस्ट लेवल के एगो गाना आइल बा, जोन गाना के नाम है पापे पड़ी। भाई तहालका मचावे खातिर पवन सिंह सोशल मीडिया पे गाना लेके आवत रहन। अपना में हरिया से मरद जे पावर स्टार पवन सिंह सोशल मीडिया पर मतलब गाना लावस चाहे ना लावस, पवन सिंह के चर्चा भरपूर रहेला, हर एक जगह रहेला। ई तू माना चाहे ना माना लेकिन रहेला। पवन सिंह के भाई जौन औदा बानू कोई न मिटा सकेला पवन सिंह के। शासन चली ना कबो भाषण चल। और ई गाना के लिखले बड़े आशुतोष तिवारी, म्यूजिक देले बड़े प्रियांशु सिंह और विभांशु सिंह के डायरेक्शन में ई गाना आवता ग्लोबल म्यूजिक जंक्शन से। तो सोचला गाना तबाही मचाई, काहे कि गाना पर बहुत ज़्यादा मेहनत करत हन पवन सिंह। गाना तहालका मचावे ला बा भाई। अगर पवन सिंह के तू कटर फैन होखबा नु तो गाना के इतना सुनियो, इतना शेयर करियो नु कि पवन सिंह के भाई मतलब पवन सिंह कोई बन ना सकेला। पवन सिंह जौन ऊ बन बिहार खातिर गार्दा गाना बटे। कितना पानी में तोहर बोले जाओ। कुछ लोग पवन सिंह भी मतलब उल्टा पुल्टा बयान देते रहे कि पवन सिंह हई कर देते रहन, तो पवन सिंह हो कर दे उल्टा पुल्टा पवन सिंह पर। तो पवन सिंह सब बात पर ध्यान ना देवेला। गाना पे फोकस के लिए पवन सिंह दूगो हिंदी के गाना ऑलरेडी पवन सिंह के शूट हो गई बा। लेकिन ई जौन गाना बा प्रियांशु सिंह म्यूजिक डायरेक्टर आशुतोष तिवारी के कलम ऊ जाते बा। प्रियांशु सिंह ऊ ऐसा म्यूजिक कंपोज करके रखेलन भाई। गाना एकदम तहालका मचा देला पूरा बिहार में। हमारा तो गाना बहुत मस्त लागता। तहारा कुछ लागता कमेंट करके जरूर बतिया, वीडियो को जरूर शेयर करिया भाई। काहे कि पावर स्टार पवन सिंह जौन गाना ले पापे पड़ी तहालका मचे वाला बा। अब